आप सुन रहे हैं जीके म्यूजिक इंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। म्यूजिक डायरेक्टर डीजे कंचन राज, हाजीपुर वैशाली। हो दुर्गा माई रउआ से कहले, हो दुर्गा माई रउआ से कहले, लभर के पावेला नवरात कहले। हो दुर्गा माई रउआ से कहले, लभर के पावेला नवरात कहले। नवरात कहले, नवरात कहले, नवरात कहले, नवरात कहले, नवरात कहले। हो दुर्गा माई रउआ से कहले, लभर के पावेला नवरात कहले। हो दुर्गा माई रउआ से कहले, लभर के पावेला नवरात कहले। लभर के पावेला नवरात कहले। डीजे कंचन राज। आप सुन रहे हैं जीके म्यूजिक इंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। नीम चौक चौसीमा वैशाली। हो दुर्गा माई रउआ से कहले, लभर के पावेला नवरात कहले। जन से भी ज्यादा सुनिए मैया, करियो कर से प्यार हो, करियो कर से प्यार हो। दूगो दिल के मिला दिए मैया, सुन ली हमर पुकार, सुन ली हमर पुकार। रउआ चरण में दुनू हाथ जोड़िले, रउआ चरण में दुनू हाथ जोड़िले, लभर के पावेला नवरात करिले। हो दुर्गा माई रउआ से कहले, लभर के पावेला नवरात करिले। हो दुर्गा माई रउआ से कहले, लभर के पावेला नवरात करिले। लभर के पावेला नवरात कहले। डीजे कंचन राज। आप सुन रहे हैं जीके म्यूजिक इंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। नीम चौक चौसीमा वैशाली। हो दुर्गा माई रउआ से कहले, लभर के पावेला नवरात कहले। राइटर नीतीश दीवाना राजी, करल रउआ दुआर हो, करल रउआ दुआर हो। अंजित राज के उहे बारी, सुनिए माई संसार हो, सुनिए माई संसार हो। दुखवाए माई हम बड़ा साइले, दुखवाए माई हम बड़ा साइले, लभर के पावेला नवरात कहले। हो दुर्गा माई रउआ से कहले, लभर के पावेला नवरात कहले। हो दुर्गा माई रउआ से कहले, लभर के पावेला नवरात।